KPK पुलिस मुर्दाबाद, KPK पुलिस मुर्दाबाद, KPK पुलिस मुर्दाबाद, गर्दन पुलिस मुर्दाबाद, गर्दन DPO मुर्दाबाद, गर्दन DPO मुर्दाबाद, गर्दन DIG मुर्दाबाद, गर्दन DIG मुर्दाबाद, गर्दन SHO मुर्दाबाद, गर्दन DSP मुर्दाबाद, गाजियाबाद चौकीवाला मुर्दाबाद, गाजियाबाद चौकीवाला मुर्दाबाद, अंडू चौकीवाला मुर्दाबाद, पुलिस मुर्दाबाद, कोटला पुलिस मुर्दाबाद, कोटला पुलिस मुर्दाबाद, कोटला पुलिस मुर्दाबाद, गर्दन पुलिस मुर्दाबाद, KPK पुलिस हम कातिल ने मुंगे दी पहले दे अदालत का पेश करे शी दे गिरफ्तार करे शी बे वदागे ना बाद मुफ्ती अदालत फैसले की जाना ची पुलिस دغه موږ ته منظور ده هغه د موږ ته چې موقع کوم گوايان دي او موقع چې گواہی کړي دا ولي الله او خلیل زموږ دا مطالبه ده او د اس پی انویسټیګیشن باندې زموږ دا زور ده چې دې موږ سره د دغه والا ټول خبرې مخکې کیږي عدالت په دا خبرې کوي حاضر ورځه سمې بسم الله تاسو خبرې وکړئ زبط وكم خير ده خبرې